केलो पण तसले संदर्भ येता की आम्ही देवाचेरीची आरोप घालताची सहजते कोणेही केलो पण जाता मस्त प्रयत्न करताची केन विषय जायना हात मिरून वता तेन्ना आमकां मस्तीतले कमीपण आमी करताच आनी कितें करका इतलें केलें तितलें केलें इतलें सेव केलें तितलें सेव केलें तुमी सेव केल्ले खंयी व्यर्थ जायना न देव तोषणम वृथा म्हणून सांगितलं देवाक संबंध जावन गेलो केलेलं कसने कार्य व्यर्थ जायना केन्नाही व्यर्थ जायना बाकी कोणालाही करा व्यर्थ जाताले किंतु देवाक नम गुणगेन केलेलं खंयचेही कार्य व्यर्थ जायना न देव तोषणम वृथा देवाल संतुष्टी केलेलं तसले खंयचेही कार्य व्यर्थ जायना किंतु बाकी लोकाल केला का व्यर्थ जाता